तो आप सुणजो, पाबूजी आपणा एक लोक देवता है, तो पाबूजी पर मेघना मैम आप समझने की कोशिश करजो, आप राजस्थानी कम समझो पर आप समझो, फील लेवो। समझ में आती है थोड़ी। अच्छा ठीक, फिर ठीक। आप पाबूजी तो सब ओळखां ही आप। ढोल बाज रिया, मारवाड़ रे कोळू गांव में मिनख हरख्या फिरे, हरख्या मतलब राजी होड़ा फिरे। केसरिया कसुमल पागा बांध्या, आया गया री अमल री मनवारां चाले। पहला आपणा भीमर अमल थोड़ो चालतो ही हो, आए गए अमल री मनवारां चाले। पाबूजी रे सात सुवागणां मिलर पीठी करे, पीठी करां आपां दूल्हे की पीठी करां, पीठी करे। लारे लारे मीठा मीठा गळा सूं पीठी रा गीत और गावे। अब तो कई फेस वॉश न कई आ गया, पहला वो पीठी होया करती, बीं ने थोड़ो बहुत कतार, थोड़ो बहुत तो फूट रो दिखे, नहीं तो मारवाड़ को मिनख तो जिसो हो बिसो ही दिखतो तो फिर। हाँ सर। पाबूजी री जान अमरकोट चढ़े, जान, जान बरात, है ना? पंजाबी वाला भी बरात बोले, आपां भी बरात बोलां, हरियाणा वाला भी बरात ही बोले। जान, जान बोले मतलब बरात में। पाबूजी उमंग में भर्या मूछां पर घड़ी घड़ी हाथ फेरे। बीन बणेड़ो जद यां मूछां पर हाथ फेरे। पहरण तो पोशाक तैयार होयगी, कलंगी सरपेच कस्यो टांगणो है, वो निश्चय होय गयो। साफा के अंदर लाग्या करे, कलंगी सरपेच अलग अलग लागे। तलवार सोने री नार री मूठ री छांट लीधी, ढाल गेंडा री आछी सी देखर टाली, भाले ने ओप देवा ने सिकलीगर ने दियो, सिकलीगर जात होया करती, हाँ। जका ओ ही काम करता, लोहारों रो काम करया करता। अबे घोड़ा री बात सोचो, घोड़ो पाबूजी री जोड़ रो है, अमरकोट रा सोढा घोड़ा ने देखता थुथकारो नाकबा लाग जा, जद तो बात है। जिसो पाबूजी बांको वीर है, बिसो बांरी राणा नीचे घोड़ो होणो चाहिए, राणा पगां नीचे ना, राणा नीचे घोड़ो होणो चाहिए। हाँ। पाबूजी रे एक घोड़ो दाय नी आवे, वारो जीव जावे ने एक घोड़ी पर जा अटके। केसर कालमी री तीखी कनौती, केसर कालमी एक घोड़ी है, भाई भी तीखा कनौती भी घोड़ी की। कुकड़ा री नाई खींचोड़ी गाबड़, कुकड़ो मुर्गो, कुकड़ा री नाई खींचोड़ी गाबड़, झीणी झीणी हींस, केसर कालमी घोड़ी है तो बा सब बा पाबूजी रे लायक। देवल चारणी आपरी घोड़ी ने पाबूजी, देवल है नी, देवल नाम रा एक चारण महिला है, बांकी बा घोड़ी है, देवे तो देवे आगली, ना देवे तो ना देवे। गायां रो दूध पाय पाय ने मोटी करी थकी केसर ने देवल चारणी आपरे जीव सूं बत्ती राखे। पाबूजी सोच्यो, चावे जो होवे, तोरण मारणो तो केसर घोड़ी री पूठ पर चढ़न। चांदा ने कह्यो, भाई बुरो मत मानजे, मूं परणवा जाऊंलो तो केवल केसर कालमी माथे चढ़न जाऊंला। चांदा और डामा पाबूजी रा दो सहयोगी हा, तो बे कह्यो, चांदा ने कह्यो, भाई मैं केसर कालमी ले आ दो तो ब्याह करण जाऊं, नहीं तो मैं ब्याह करण कोनी जाऊं। चांदा जार देवल ने कह्यो, पाबूजी रो ब्याह देवल देवी, थे केसर ने 4 दिन सारू दे दो, पाबूजी परणने पाछो आ जासी। देवल चमकी, केसर ने दिया, मारे नहीं सरे। केसर बिना मारे गायां री रुखाली कुण करे? खींची तो गायां घेर बांध ताखड़ो खड़्यो है। जायल में एक राजा होया करतो जींदराव खींची। पाबूजी को रियल बहनोई हो, पर बींकी पाबूजी आळे परिवार ऊं बणती कोनी। तो वो पाबूजी आळे परिवार ने अल्टीमेटम दे राख्यो, जद दिन थे नहीं होसो थारी गायां लूटसूं। और पहला धन गायां ही होया करती। जा आज दिन तक आपां कां गो धन, कदी सुण्यो भैंस धन, भेड़ धन, बकरी धन, पर गाय ने धन बोलां आज भी। है ना, गांव में आज भी कोई बहन बेटी कन सासरे न कोई जावां तो बे पूछे कि थारे धन धीणो की है, थारे तो वो धीणो धन ही बणेड़ो शब्द है बठे। बिल्कुल। थे केसर ने 4 दिन सारू दे दो, पाबू परणे जावे उतरे के देवल चमकी, केसर ने दिया मारे नहीं सरे, केसर बिना मारी गायां री रुखाली कुण करे? खींची तो गायां घेर बांध ताखड़ो बैठो है। देवल काई बात करो, थारी गायां रा रुखाळा मैं, थारी केसर कूदणी पर भाला लो पाबू चढ़ेलो, थारी केसर जान रे बीचे चालेली, केसर जसी तो अलल बछेरी ने बांकड़ली मूछां रो पाबूजी, बछेरी, घोड़ी ने बछेरी बोलता। केसर कालमी ने पाबूजी जिसो सवार नहीं मिलेलो और पाबूजी ने केसर जिसी घोड़ी कोनी मिले। देवल भाई नटो मत, केसर झीण झीण हांसी, धीमी धीमी नाचती अमरकोट रे शहर में चालसी, पाबूजी भाळो भड़कातो घोड़ी ने कुदातो तोरण मारेलो, जद सोढा थारी केसर री कूद देखता रह जावेला। रणबंका राठौड़ां रा घोड़ां री और मर्दां री जो तारीफ है, घोड़ा सोढा आंख्यां देख भाग्यो कि जकी आपणे मारवाड़ के घोड़ां की तारीफ है, बा बट आंख्यां देखण दो लोगां ने कि मारवाड़ का घोड़ा काई चीज है। देवल चारणी राजी वेन घोड़ी, राजी होगी घोड़ी देवा ने। पाबूजी बींद बण्या, बागो पेर्यो, छोगा कलंगो टांग्यो, कपड़ा, बागो मतलब कपड़ो, बागो पेर्यो, छोगा कलंगो टांग्यो, ढाल बांधी, केसर ने सिणगारी, मेहंदी रचोड़ा, चारूं सुमाम घूघरा बांध्या, केसवाली लच्छा घाल घाल गूंथी, गळा में सोना रो हालरो घाल्यो, पाबूजी रो सारो भाईपो भेळो होयो, लुगायां मंगल गीत गाया, ढोल बजाण लाग्या, माथे सेवरो बांध्यो, केसर री लगाम पकड़ने पाबूजी ऊभ्या। जोशी जी घोड़ी री पूजा करी, काकी हरिया मूंगा रो दुकड़ो भर केसर रे मूंडा के राख्यो, माँ कांचली सूं बोबो काढ़ पाबूजी रा होठां में लगायो, ई दूध ने मत उजाळजे। आपणे आज भी रिवाज है, बींद जावे जद माँ दूध प्याया करे, बेटा ई दूध ने उजाळजे, ई दूध ने कदी लज्जित मत कर दीजे। हाँ सर। पाबूजी रो ई दूध ने मत उजाळजे। भोजाई आंख में काजळ घाल्यो, पाबूजी झट पागड़ा पर पग देर केसर री पूठ पर चढ़्या, लुगायां झट घोड़ी उगेरी, बछेरी मारी ए रिमझिम रिमझिम, रमझम रमझम करती जा। पाबूजी री बेनां घोड़ी री लगाम झाल बींद री घोड़ी आगे मुळकती मुळकती नाची। पाबूजी मुट्ठी भर रिपिया बेन पर निछरावळ करया। सगळा रा होठां पर आनंद री लहरां दौड़ गई, पण सामे ऊभी देवळ डसूका भर रोवण लागी। जकी री घोड़ी बिन लागे लेर जा रिया। ओ कांई बात जी, ओ थारो कांई भूंडो स्वभाव है, सगुन रा असगुन कर रह्या हो, बींद तो घोड़ी चढ़ रह्या, थे सामे ऊभा रो, के भाई कोई शुभ काम में रोणो थोड़ी होया करे। देवल तो आर लगाम पकड़ी, थे तो परणबा जाओ, म्हारी गायां रो रुखाळो कुण, थारे भायां ने छोड़ जाओ, थे तो सारा भायां ने ले जा रह्या हो ब्याह करने, म्हारी गायां को लूट ली तो मैं के करसूं? देवल देवी, भायां ने छोड़्यां जाण री शोभा थोड़ी होवे। आजकल तो भाई सूं पहले नाराज होए जान जावां को। भायां बिना आगे सोढा रे कुण जीमसी, कुण सोढा रे आगे मनवार करसी, कुण सगा परसग्या सूं रोळ करसी। म्हारा भाई साथ नहीं चला, सोढा गायां किणने गासी? गाळ गावता। काल ही लोकेंद्र म्हारे सागे, लोकेंद्र कहूं तो कि म्हारे ननियाल साइड में धौलपुर में सर अभी भी गाळ्यां काढीजे, तो वा गाळ्यां के अंदर बोलीजे कि राम जी री जद बारात गई मिथिला, जद मिथिला वाला जका बे गाळ्यां काढी और बे कह्यो कि अयोध्या में तो टाबर खीर हूं जाम जा, बठे आदमियां की तो जरूरत ही कोनी। कि राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न खातर यां कही जाए। तो पाछा लक्ष्मण जी पाछा गयो, लक्ष्मण जी कह्यो, अरे म्हारे खीर तो खाणी पड़े, थारे तो धरती में उत्पन्न हो रही है लड़कियां सीधी, सीता जी धरती में हो गया। ए बातां ई खातर करीजती ताकि माहौल जो टेंस होतो वो माहौल थोड़ो ठीक हो जावे। आपणे जोधपुर में राजा उम्मेद सिंह जी, आपरे बेटा हणवंत सिंह को ब्याह करण खातर गुजरात गया, तो गुजरात वाला वा गायां को बांगो होलो कोनी भाई। तो जियां बारात उतरी, गुजरात का जका राजा अबे उम्मेद सिंह जी रिसीव करण खातर आया, पांच कदम चाल्या, उम्मेद सिंह जी नाराज हो गए, कांई तरीको है, एक ही गाळ कोनी सुणाई, मैं बारात लेके आगे कोनी जाऊं। गुजरात में राजा गरम कह्यो, साहब, म्हारा गायां रो रिवाज ही कोनी, कोई तो मैं बारात आगे कोनी ले जावां, गाळ्यां काढसो तो ही बारात आगे जासी, नहीं तो स्वागत क्या हुआ बारात को बिना गाळ्यां। और वा गुजरात वाला राजा के थे पंचायती मत करो, लुगायां ने जार पूछो, लुगायां ने गाळ्यां काढनी अपने आप काढ देसी। गुजरात वाला राजा भाज लुगायां कने गया कि थाने मूं किने गाळ्यां काढनी आवे, कोई जोधपुर वाला बारात आगे कोनी ले, लुगायां के मौको तो दो। बाकी मैं देख लूंगा। देवल बोली, भायां नहीं छोड़ो तो चांदो ने छोड़ दो। चांदो और डामो तो म्हारा भायला भाई है, भायां स्यूं सवाया है। देखो कहाण्यां कितो बतावे, चांदो और डामो जको आ दोनूं भील हा। पाबूजी जका हा बे मारवाड़ का राजा का भतीजा है, मारवाड़ में राठौड़ां को राज हो, बिन बावजूद बांगा भील जका दोनूं सागी भाई है। ए कहाण्यां सिखावे है कि पाबूजी की खाली अगरबत्तियां कोनी करणी, सब लोगां ने बराबर मानणो होया करे। आपां केवल अगरबत्तियां करणी शुरू कर दी देवता की, बांरी बात एक ही कोनी मानां। सारा याद करता घूमां, जाम्भोजी का नियम 29 और जसनाथ जी का नियम 36, बात एक ही कोनी मानां। सारा आपसरी में लड़ाई करता घूमां। चांदो और डामो तो म्हारा भायला भाई है, भायां स्यूं सवाया। आने तो देवल भवानी मूं किण तरह छोड़ूं? ये तो म्हारा डावला जीवणा भाई है। बीचे बीचे तो केसर चाले, डावे जीवणे चांदा डामा रा अबला घोड़ा चाले। अठीने पाबूजी थारी जान चढ़ी ने बठीने खींची म्हारी गा घेरसी। थे साची मानो थारे जाता ही खींची म्हारी गायां ताण ले जाई। पाबूजी भरोसो दीनो, मैं 3 दिन अमरकोट रहूंला, चौथो दिन बठे नी लगाऊं, थे भरोसो राखो। थे सासरे जार बीनणी में रम जास्यो, साळा साळा री रोल में बिलम जास्यो। थे बठे सोढी जी री सेजां में पोढ़ोला, देवल चारणी री गायां किणने याद रवे? सासरे में बठे सत्कार होसी, म्हारी गायां किण याद पड़ी है बठे? देवल रोवती जावे ने पाबूजी ने करड़ा करड़ा बोल सुणावे। देवल, मैं थाने वचन देऊं, जे थारी गायां ने खींची घेरे तो थारा गुवाळ ने अमरकोट दौड़ाई दीजे। मैं जीमतो वेलो तो चळू वठे आन करस्यूं। गायां घेरां री खबर सुणता पाण केसर घोड़ी पर काठी मेल दूंला, और जे चंवरी पर चढ़्यो फेरो खावतो वेला तो फेरा रे अध बीच उड़ जाऊंला। बारठणी जी, बारठणी जी, थे रो मती, राजी राजी सीख दो, परणूला जी रात सिवा दूजी रात सासरे नहीं रुकूं, म्हारी बात रो भरोसो राखो। देवल पाबूजी कने सूं सोगन ली, सोगन खाओ। जान चढ़ी, ऊंट आगे बढ़्या, 5-7 कोस चाल्या, मगरी आई, देखे तो एक नौहत्थी नारड़ी मगरी माथे सूं उतरने केस बिखेर्या घाटी रोकने गेले में ऊभी रहेगी। डामे धनुष पर तीर चढ़ायो, पाबूजी रोक्यो, आ बन रे राजा री स्त्री है, आपां धरती रा नार हां, मर्द स्त्री पर हाथ कोनी उठाया करे। मतलब स्त्री लिंग तो पशु भी है ना, तो बी पर हाथ कोनी उठावे। आज थे डोमेस्टिक वायलेंस पढ़ा, क्योंकि भाषा संस्कृति भूल्या, ना चीजां नी भूल्या आपां कठी न कठी। डामे तो नारी रे सामे घोड़ा री बाग खींची, राण दबाई, नारी तो पूंछ दबार मगरे रे पाछी चढ़ गई। पाछी चढ़ती नारड़ी पर डामे कांकरी फेंकी, हत थारी, नारी वेन पाछी फिर गई तू। बस। कांकरे रे लागता ही नारी पूठी फिरी, दाखल करना हाथळ उठाए लपकी, सूधी डामे रे माथा पर आई। डामो बोल्यो, पहला तू वार कर ले, मर्द पहला नारी पर शस्त्र नहीं उठावे। नारी री हाथळ डामा रे माथे पर आई, जिने डामो आपरी ढाल पर झेल ने पाछी फिरती नारी रे तलवार री मारी जो दो ढोल होई गया, जाणे सावण री काकड़ी कटी वे। कितनी सीखण वाली बात है कि सावण में काकड़ियां पाक जाए, काकड़ी कट गई मतलब पाकड़ी तोड़ लो। नारी री हाथळ डामा रे जान रे साथे सुगनी हो जार पाबूजी ने अर्ज कीधी, सुगन ऐसा खोटा वे रहा है कि पहला तो कालो नाग फण करन जान रो गेलो रोक्यो, पाछा नारड़ी घाटो रोकन जावा ने मना करे। सुगन देखता तो पाछा चल जाओ, खांडो भेजन ब्याव कर लियो। पहला खांडो में ब्याव कर लिया करता। पाबूजी बोल्या, अबे जान ने पाछा मोड़ा म्हारी हंसी होसी, अमरकोट वाला सोढा हंसी। एक नारड़ी हूं डरन पाबू पाछो गयो, कटे पाबू रो भालो गयो, कटे गया चांदा डामा रा तीर कामठा। ई बगत तो पाछा फिरा म्हारी मर्दानगी पर कालो दाग लागे, म्हारी माँ कमला दे रो दूध लाजे, अमरकोट में आपणे काई अच्छी लागेली। बठे सोढा सरदार कमरबंद बांध्या आपणी अगवानी करवाने कांकड़ पर आर ऊभ्या है। साळा सामे आवा री तैयारी कर रिया है। साळ्यां डागला ऊभी कामण गाय री है। कामण दूल्हे ने जादू टोणूं बचाण खातर गीत गाता बे कामण, कामण को मतलब जादू, डागले मतलब छत पर खड़ी है। मैं परसूं मेहर लोकेंद्र कसुमल को एक वो सेशन जको रिकॉर्ड कर्यो, जके रेस्टोरेंट में रिकॉर्ड कर्यो, बीरो नाम से डागलो, क्योंकि रूफटॉप है, तो बे नाम डागलो राख राख्यो। नीम पर बैठा, सोढी सहेलियां सूं पीठी करवा री होली, नीम पर बैठो कागले ने उडार केसरवणी सोढी मने उडीकती वेली। कागले ने उडार मेहमान रे घर आण रो वो कर्या करता, उड उड रे म्हारा काळा रा कागला, जद म्हारा पीवजी घर आसी। मूं पाछो जाऊं तो बे सहेलियां सोढी ने चिड़ावेला, हूं तो कहती थारो पाबूजी बन रो नार है, वो तो एक नारड़ी सूं डरन पाछो फिर गयो। देखो थारो बीर पाबूजी जो खांडो परणने ले जा रियो है। सुगन्या कह्यो, आपरो मन वे ज्यूं करो, सुगन दोस्या के काळ सामो आवे। बीरां नाम प्यारो होया करे, धड़ अर माथा तो कटता जुड़ता रह्या करे। कायरां रा माथा धड़ पर वेता लगे मरियोड़ा है, बीर माथा कटायां नी जीवता रह्या करे। ए माथा रो काई है, कदी की जुड़ेड़ो है, कदी कटेड़ो है, मरणो सब रे, ढंगी मौत मरस्यां लोग याद राखसी, वरना जीवन में इत्ता आया, इत्ता गया, कुण किनी याद राखे? धूसा पर डंको पटकान बाजता ढोलां जान आगे चाली। चांदो डामो आपरे घोड़ा ने आगे लिया, पाबूजी केसर काल बीने हकाली। अमरकोट में सूरजमल सोढा रे घरे नौबत घुड़े, सरणायां मीठा सुर बाज रिया, लुगायां छजां पर ऊभी जान देखवा ने उडीक री। छजां पहला हेल्यां आगे बे छजां निकलेड़ा रह्या करता। तो पहला गांव में कोई ज्यादा या बात करतो ना कि भाई मेरे से सुंदर कोई नहीं है, तो कोई गांव वालो घर वालो कह दिया करतो, देख स्यां तू जासी किता छज्जा टूटसी। इतने देखण खातर लुगायां इतनी भेळी होसी, छज्जा तोड़ देसी। लुगायां छज्जा पर ऊभी जान देखवा ने उडीक री, सोढा पोशाकां कीधा, जान रे सामे जावा ने अमल पान री मनवारां करता तैयार वे रिया। सोढी जी री माँ बांस री कामड़ी बांधता, सासू आरती जोड़बा में आपरी सारी कारीगरी लगावे। सोढी जी ने बांरी साथण सिणगारे, ललाट पर केसर री खोळ काढ़्या, हाथ में कांकण डोलड़ा बांध्योड़ी उजळ रंती सोढी साथण में यूं लागे जाणे तारामंडल रो चांद होवे, बींदणी तो अलग दिखे सा। सोढी फूलमदे रे हिया में उथळ पुथळ होय री, ज्यूं जान आवा री वेळा होवे, ज्यूं ज्यूं आनंद ने भय रा वेग रूं छाती धड़ाधड़ करे। ओ सुख सब तकड़ो है, जे डर भी लागतो होवे और खुशी भी होती होवे, वो अलग ही महसूस होवे। साथण रे लारे डागला पर जान देखवा ने चढ़े, अर शरमार पाछी नीचे उतर जावे। एक दुल्हनिया तो कियां कहे, मैं म्हारे बींद ने देखणो चाहूं, फटाफट आ जावे, मन में शर्म आवे पाछी नीचे उतरे। जान रा नगारा सुण्या, सूरज री किरणां भाला भलक्या, घोड़ां री टापां रीस सुणी, लुगायां देखण में आखती एक दूसरे रे ऊपर पड़ती, गोखड़ा में छाजा पर जार चढ़ी। आगे आगे पाबूजी रा भाई भतीजा ने परिवार, चोगा कलंगी लगायां, बछेवरा नचावता, बांका मूंडा रा सुरंग कुमेत। देखो, घोड़े रा किता पर्यायवाची है, बछेरियो, सुरंग, कुमेत, अबलक, किता सारा सुणाया है। एकी बेकी कराता आया, जान तो रूपाळी है। घोड़ा बीचे केसर कालमी पर पाबूजी सवार, केसर रमझम रमझम करती चाले, ढोल री ताल माथे केसर रा नेवर झणक झणक बाजे, नेवर घोड़ी रे पैर रा आभूषण होया करता। आपणे सर एक बहुत अच्छो पेंटर आयो, A.H. Muller. A.H. Muller बीकोजी री एक पेंटिंग बणाई। तो बीकोजी री पेंटिंग रे अंदर एक पैर रे अंदर वो नेवर लगाई, दूसरा में नेवर कोनी लगाई। वो राजकुमार रे घोड़ा में एक पैर में नेवर होती, राजा रे घोड़ा में दोनों पैर में नेवर होती। और बी फोटो रे ऊपर लिख्योड़ो प्रिंस बीका। तो 1947 रे पछे कोई बे पेंटिंग देखण खातर कोई विद्वानों रो दल आयो, तो बे दल देख कर कह्यो, A.H. Muller आ पेंटिंग गलत बणाई है, और वो एक पैर में नेवर पहराई, दूसरा में पहराई कोनी, वो शायद भूल गयो होसी। तो आपणा जका गाइड आ बे कह्यो, भूल्यो कोनी भूंगड़ो, प्रिंस रे एक पैर में होया करे, थे राजस्थान री संस्कृति कोनी जाणो, जद ऐसी बातां करो। कनौती उठाया, छाती फुलाया, मरोड़ मरोड़ बांकी करती गाबड़ ने केसवाली पर गूंथोड़ी लट्यां हालती जारी, देखवाळा केसर री चाल ने देखता रहेगा। सेवरो बांधेड़ा पाबूजी जाणे दूसरो सूरज उग्यो वे, चौड़ी छाती ने ऊंची कीधा, एक हाथ सूं बागा पकड़्या, दूजे सूं मुजरो झेलता। मुजरे शब्द ने आज आपां कितो बुरो बणा दियो, मुजरे को मतलब डांस कर दियो। पहला मुजरे को मतलब होतो नमस्कार, कि बड़ा आदमी जार करता जिन कहता मुजरो सा, मुजरो सा। नमस्कार करया करता। आजकल जिनके मुजरो का नाच। मुजरो झेलता पाबूजी केसर री रास धीरे धीरे हलावता चाल रिया, जाणे फौज रो मांझी घूमतो जा रियो। मांझी मतलब सेनापति। मोटी मोटी आंख्यां, तेज सूं दम दम करतो ललाट, कुंदन री नाई तप तप करतो रंग, लांबी लांबी भुजा सेल ने थाम्योड़ी, पसवाड़ा लटकती तलवार। सोढा री नजर बींद पर जमी तो जमी रह गई। अमराणा रा मिनख पाबूजी रो रूप देखता तो देखता रह गया। सोढ्यां छाजा पर सूं थुथकारा नाखण लागी। सोढी री माँ री छाती बींद रा बखाण सुण सुण 1.25 हाथ चौड़ी हो गई। सासू तो अच्छी लागे, म्हारो जवाई इसो है। साथण सोढी ने छाती लगार कह्यो, किसी भागवान है तू। दावड़ियां दौड़ी दौड़ी आए बधाई दी, बाईसा सूरज री किरण ने बींद री किरण एक सी है। फूलमदे रो हिवड़ो हिलोळा लेवा लाग्यो। सोढा रो साथ आपरे जवानां ने लेर जान रे जवानां रो मन ही मन मुकाबलो करण लाग्यो। बांथ में बांथ घाल अन सोढा राठौड़ मिल्या। अमला री गहरी गहरी मनवारां खोबा भर भर एक दूजे ने दी। दामो बोल्यो, आपरे खोबा सूं तो म्हारो कान ही तातो कोनी होयो, ओ कटोरो ही झलाई दो। थोड़ो अमल दो, दामो के थोड़ो और दो। एक घूंट में कसुंबा रो कटोरो खाली कर डामो सोढा रे हाथ में पाछो झेलायो। डोडी आंख आंख सूं डामा ने जी वक्त तो सोढा देखता रह गया। बाग में जान रा डेरा लगाया, चंपा री हरी डाल रे बंदी केसर उगाड़ी करे, तंबू में पाबूजी साथीड़ा लारे बैठा हथायां करे, रंगीला सोढा आप आप रे घोड़ा ने पलाण बाग में राठौड़ां सूं मनरली करवा ने आया। आडी डोडी लाल पीली जाजमां डाली, राठौड़ां रे सोढां रे हंसी मस्करी री बातां आवा लागी, बातां रा फटकारा लाग्या। केसर रो नाम तो कानां सुण राख्यो, जसो नाम सुण्यो बस ई बीने देखी, पण बीरी दौड़ देखां जद पतो चाले। अमरकोट आळा कहे, घोड़ी तो देख ली जिसी सुणी बिसी है, पर घोड़ी को पतो जद चाले जब बा दौड़े। एक सोढा सरदार कहे, म्हारी केसर तो कोस 50 चाल रही, 150 किलोमीटर चाल के आया। आपरे घोड़ा तो ठाण हूं खुलन अब आया। अबार घोड़ा रो मुकाबलो किसो? म्हे थकेड़ा, थे थारी घोड़ा है जका एकदम फ्रेश है। पाबूजी जवाब दियो, पण सोढा तो जिद पकड़ ली। थारे म्हारे घोड़ा री दौड़ तो वेला ही। सोढा ने राठौड़ा रो जवानां रो जोर पतावणो है। तय वई जो हारे बीरो घोड़ो चारणां ने बख्शीश करीजे। सोढा आपरा तेज घोड़ा पर जीण मांड्यो, पाबूजी केसर री पूंछ पर थाप दी, बाप बाप कंवता चढ़्या। पहला घोड़ी पर चढ़ता सर बाप बाप बोल्या करता। अच्छा। जोधपुर में एक राजा हुयो बख्त सिंह, वो बहुत मोटो, जब वो कोई घोड़ी पर चढ़तो जद बाप बाप बोलतो तो आपणी घोड़ी धूजती। जे कोई चारण कवि हा, बे बीने देखन कहे, बी बात रा दो अर्थ है। बख्त सिंह आपके बाप ने मार दियो, बख्त सिंह आपके बाप ने मारियो, और घोड़ी पर बैठा जद भी बाप बाप करे, तो बे दो व्यंग्य बोले बीरे साथ में, बे कहे कि बापो बापो करत अन रोवत है के काण, कि घोड़ो तू बापो कहे जो रोवे, हम कह बापो कह दियो तो तुरंत तजेलो प्राण। कि एक तो तू मोटो है, इने मारे जो बापड़ो मर जाए, फिर तू बाप बाप कर डर लगे कि बख्त सिंह तो बाप ने कोनी बख्शो, म्हाने मार ही गई। दोनों साळा बंदोई होड मार घोड़ा फेंक्या। पाबूजी केसर ने ललकारी, केसर तो उड़ी जाणे आसमान में उड़ री वे, दौड़ती घोड़ी यूं दिखे जाणे जमीन रे मायने मिल गई वे। घर घर में घुड़दौड़ री बात हुई। सोढा हार्या, पाबूजी जीत्यो, सोढा रे मन में घणी रीस आई। तोरण री बेलां पाबूजी ने अर केसर ने खबर पटकस्यां। वो हार गयो, मन लागे तोरण मारां तो तोरण ऊंचो बांधां, बठे कियां मारी। घणी ऊंची जगह पर ले जा तोरण मारियो। तोरण मारनो हिंदी मुहावरो है, जेको मतलब है शक्ति प्रदर्शन करनो। आज भी गांव के अंदर जो मैं जान या को म्हारा दादो सा के मैं जयपुर में यां कर दियो, यां कर दियो, म्हारा दादो सा, अरे किसा तोरण मारिया। बिल्कुल। तो तोरण मारनो मतलब शक्ति प्रदर्शन करनो है। तोरण री बेलां पाबूजी ने अर केसर ने खबर पटकस्यां। अबे पाबूजी अर केसर काई करसी? बनड़ा बण्या पाबूजी तोरण पर आया, देखे तो गढ़ रे कंगू रे आसमान पर जातो तोरण बांध राख्यो। पाबूजी रे मन में सोच आयो, अबे केसर काई करसी? मन ही मन केसर ने कहे। पाबूजी केसर री पीठ पर थाप दी, केसर तोरण सामी झांक्यो, जाणे कह री वे, ओ कतरो ऊंचो है, केवो तो चांद सूरज रा कंगू रे मार दियो। वाह, वाह, वाह। पाबूजी तंग ने कस लीधो, पागड़ी रे अलीबंद लगायो, राण जमाय काठा पीठ पर बैठिया, मधरो मधरो ढोल बाजण लाग्यो, रमक झमक केसर नाचबा लागी। नाचती नाचती घोड़ी रे पाबूजी थाप दीधी, थापी रे थपा के केसर उछली। तोरण कने जार केसर आगला पग रोप्या, तोरण कने जान पाबूजी तोरण मारना नीचे उतरिया, तो घोड़ी गढ़ रा कंगू रा खुरां वापस लेवती आई। चांदवा री डामे मूछां पर हाथ फेरिया, राठौड़ां री छाती फूल गई। पाबूजी री मलफ देख कर सोढी आंख्यां में आंजस भर्या साथणियां सामे झांकी तो साथणियां बळगी ने सोढी फूल गई। सोढी आपरे साथणियां कने देख कर कह्यो, म्हारला ने देखो महाराज। तो बाकी लड़कियां में ईर्ष्या को भाव, महिला में कूट कूट र भरेड़ो है, ये मामला। पंजाबी में एक वो गाणो आया करे, साडे मेरे आला सरदार, तो वो वही बोले, वो म्हारलो सरदार बारे देखो आज जार थे। वाह। वीर पति रे लारे एक घड़ी जीवन में जितरो सुख है, बितो कायर रे लारे आखी उम्र रेवा में नी है। बिल्कुल। चंवरी मंडी, पाबूजी मांडा में सोढी सूं हथलेवो जोड़्यो, बेदी रचगी, जोशी जी बेदी रो पाठ पूर्यो, सूरजमल जोड़े सूं गठजोड़ो बांध्यो, लुगायां मंगल गीत गाया, सोढा रो सारो परिवार भेळो होयो, बींद बींदणी पाटा पर हथलेवो जोड़ो बैठा, लाल पोशाक पेर्या, सोढी रे हाथी दांत रो नवो नवो चीरेड़ो चूड़ो कंकु वरणी कळायां में ओपर्यो, फेरा फिरवान उठ्या, आगे आगे हाथ जोड़ेड़ी सोढी, धीमा धीमा पगला भरती, लारे लारे पाबूजी सोढी रो हाथ पकड़्या, पहलो फेरो फिर्या। सोढी जी री माँ रा नैणां में आनंद रा ने मोह रा आंसू छळक गया, बेटी पराई वेगी, परी जावेला, ई विचार सूं माँ रो काळजो हाल गयो। तीजो फेरो फिर्यो, केसर टापा पटकन माथो धूणने हंसी। तीसरो फेरो इतने में केसर बारे पग पटकणा शुरू कर्या। पाबूजी बठीने कान लगाया, डामो उठन गयो, घोड़ी रस्सी तुड़ाई दीधी, टापा पटक री, आंख्यां में आंसू भर राख्या, माथो झंझोड़े। ए काई अपसुगन। घोड़ी ने थापी दे जतरे तो देखे देवल केस खिंडाड़ी रोंती जवान आय हाको कीधो, म्हारी गा ले गया। डामो पूछे जतरे तो देवल पाबूजी फेरा खाता बठे ही आगी। केस ताणती रोवा लगी, पाबूजी थे तो सोढी रे हथलेवा में रीझा बैठा हो, बठीने म्हारी गायां खींची ताणन ले गया। सुणता ही पाबूजी बागो झटकायो, हथलेवो बंधो लग्यो जिने खोलता नजर आया। खळबळाटो मच गयो। एक पल पहला अग्नि ने साक्षी दे पाबूजी हाथ ने हाथ में झेल बीने छोड़न ऊभा वे गया। सोढी मूर्ति ज्यूं बैठी रहगी, सोढा आंख्यां फाड़ देखता रह गया। पाबूजी केसर सामे चाल्या, सोढी ने चेतो आयो, बा लाज शर्म भूलगी, भूलगी बीरे पीर रो सारो परिवार बैठो है। जाता थका पाबूजी रो बागां री चाल पकड़ लीधी, आंख्यां में आंसू भर गया, कुमळायोड़ा फूल री नाई होठ सूख गया। पाबूजी पल्लो छुड़ावतो चावे पण छुड़ावणी नी आवे। एक पल सोढी सामे झांके, दूजे पल रोवती देवर ने देखे। आंसूड़ा रलकावती सोढी रा आंसू आपरा रुमाल सूं पूंछता पाबूजी कह्यो, सोढी मने सीख द्यो, देवल ने म्हारा वचन दियोड़ा है, मने जावा द्यो, नी जाऊंगा तो म्हारो नाम पर कलंक लागसी। वाह। देवल करलाई, पाबूजी मैं पहला ही कह्यो, थे सोढी रा रंग मेलां में रम जाओला, चारणी री गायां कुण याद करसी, नी चालो तो नट जाओ, मने म्हारी केसर सौंपो। पाबूजी वचन देणो सोरो है, निभाणो दोरो है। देवल जबान रा तीर पर तीर छोड़े। पाबूजी ने रीस आयगी, नैह-बीणा नेरा में रोस भड़कबा लाग्यो, हथलेवा रे मेंदे सूं भरेड़ो हाथ तलवार री मूठ पर जार पड़्यो। गठजोड़ा री गांठ खोलन पाबूजी आगे पग दीधा, सोढी गेलो रोकन खड़ी होगी। आंख्यां सूं आंसूड़ा कायर मोरड़ी नाई ढळकाय री, हथलेवा री आधी रची मेहंदी रा भरिया हाथ बंध्या मोड़। संजोग सूं पहला बिजोगणी वे सोढी आधे फेरे सूं उठ्यो भुरजाळो पाबू रो गेलो रोकन ऊभी होगी। सारो परिवार सन्नाटे में आर चुप रह गयो। बाजता ढोल रुक गया। मंत्र जोशी रे मुंडे में अधूरा रह गया। बेदी री पावन अग्नि बुझ गई। सूरजमल सोढो रो मुंडो स्याह पड़ गयो। सोढी री कांचली आंसूड़ा सूं आली व्हेगी। साळ्यां डसूका भर नाचण लागी। पाबूजी री नजर सोढी सामी, पण देवळ आडी कानी। बारे केसर टापा मार ने हींच रे देवल री ऊभी माथा री केस खींच री। पाबूजी उठे ने करुणा करती सोढी सामे झांके तो काळजो खट व्हे जावे। भटणी चारण देवी रो रौद्र रूप देख रोस सूं बारो रगत उकळबा लागे। सोढी ओ आंसूड़ा पूंछो, रोन सीख देवो। एक छतराणी छतरिये ने सीख देवे ज्यूं मने हांसन विदा करो। थारे आंसूड़ा में अटक जाऊंला तो जुग में म्हारी मूछां नीची व्हे जावेली। लोग कवेला पाबू सासरे मजा करो, दियोड़ा वचन भूल गयो। थे कायर री स्त्री बाजोला। थे भुरजाळा पाबू रो हाथ पकड़्यो है, मने म्हारो परण पूरो करबा द्यो, केसर पर काठी मांडबा द्यो, देवल री गायां पाछी लावण द्यो, सोढी राजी होर म्हाने सीख द्यो। सोढी परिणेतू छापड़ सूं आंसू पूंछ लिया, होठां पर माडाणी हंसी लाई जबरदस्ती। काळजे पर भाटो मेलन बा छतराणी बोली, पधारो। होठां पर हंसी पर नैणां में दर्द रो दरियाव उळ गयो। जीभ जाओ कह री पण हिवड़ो फाट रह्यो। सैनाणी, कोई जीत असी है जो देती जाओ। हथलेवा री दादी मुगटां ने फेरा बीच में उड़न जूंझवान जातो पति कांई निशानी देवे। रंग री रात ने रण री रात में बदल देणो, परिणेतू मेहंदी रा रंग ने रगत रा रंग में घोलणो, रंग दूल्हो आपरे तीन फेरा खायोड़ी लाडी निशानी में कांई देवे। पाबूजी बोल्यो, जीवतो रह्यो तो पाछो आस्यूं। वाह राजस्थान, क्या बात, क्या बात, क्या बात। अद्भुत, अद्भुत, अद्भुत। मैं कह्यो तो सवार म्हारी पाग ल्यान थाने सौंपेला, आ ई म्हारी सैनाणी है। पाबूजी बागो झटक कर चाल्या, सोढी तड़ाच खार नीचे पड़गी। पाबूजी री साळू साळ्यां आय बिलूमगी। पाबूजी म्हारी बाई ओगण कांई देख्यो जो थे यूं छोड़ चाल्या। चांदो डामो घोड़ा चढ़े, देवल देवी री गायां री वार चालो। पाबूजी रो भालो उठ्यो, सोढा री अस्त्रियां पाबूजी रो रूप ने एकटक देखती रहगी। वाह, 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 वाह। वाह वीर पाबूजी, वाह। अस्यो बीर सोढा री पोळ पर न तो कदी आयो, न कदी आसी। ल्याओ, कागज ल्याओ, ईरो चित्र उतार ल्यो, अस्यो रूप फेर देखण नी मिले। पाबूजी सोढा स्यूं मुजरो जुवार कर्यो, जीवांगा तो फेर आस्यां, ओज्यूं सुरंग है सासरे। केसर री पूठ पर थापी देर सवार व्या, सोढी रा गठजोड़ा री गांठ खोल, बचनां री गांठ में बंध गायां छुड़ावा चाल्या। साळा साळ्यां रा पैलां री मनवारां छोड़ तलवारां री मनवारां लेवा चाल्या। रंग भुन्यो पाबू रोस भीनो व्हे गयो। जी केसरिया बागे सूं राजकंवरी ने परणी, बीच बागे सूं शत्रु री कुंवारी सेना ने परणवा चाल्यो। कंवरी ने चंवरी में छोड़ भंवरी री जय जयकार, जय जयकार, जय जयकार। आप लाइन देखो, कंवरी री चंवरी में छोड़ भंवरी री पूठ पर चढ़्यो। 24 बरसां रो पाबू सोढी री सुख सेज माथे नी रणछोड़ में पहुंच गयो। गोगाजी ने खबर लागी, खींचे रा हाथ सूं पाबूजी बांरा बड़ा भाई बूढ़ो जी खेत रह गया, लड़ाई काम आ गया पाबूजी। चांदो और डामो एक धणी रे लारे कठे मर गया। गोगाजी भाग्या, आन देखे लोयां सूं राता हो गया। रण खेत में लोथा रो डिगलो पड़्यो। गायां री रक्षा सारू कट कट ने पड़्या, झुंझारां रे आगे बांरो माथो झुक गयो। धन है थारी खावड़ री धरती, जठे अस्या वचनां सटे माता देवण आळा रतन नीपजे। जय जयकार, जय जयकार। पाबू जैसो पूत जाए जो हथलेवो छोड़ रण में जूझवान आयो। गोगाजी पाबूजी ने हेरे, अंग अंग कट्योड़ो पाबू कठे मिले। लोथा रो ढिगलो पड़ गयो। जारे गळद पे तलवारां लटक री, गेंडा री ढालां लुळती फिर री, लोयां से भर्योड़ा भाला धूळां में पड़्या। घोड़ा असवारां कने उठ्या, चारूं पग पसरेड़ा, मुंडा में धूळ भर री, खावड़ री रेत लोयां सूं लाल वे री, गिरजा रो डार रो डार बैठो, बा मूछाळा री आंख्यां काढ काढ खावे। एवड़ चेवड़ चांदो डामो पड़्यो, बीच में खावड़ रो सूरमो पाबू पोढ़े। परनेत री किलंगी चमक री, गोगोजी किलंगी देखता ही पाबूजी ने ओळख्या, सात परिक्रमा देर बांरी माथा री पागड़ी संभाळी, गठजोड़न किलंगी सूं लगाई, ब्याव रा कांजर डोरड़ा खोलण हाथ आगे करियो तो गोगोजी री आंखां सूं आंसू जोर से छूट गया। जय हो। जुग जुगन पाबूजी रा सैनाण भेळा कर गांठड़ी बांधी, गोगाजी भाटा री सी छाती कीधा, बूढो जी री पचरंग उतारी। बूढो जी पाबूजी रा मोटा भाई है। आंगळी में सूं बींटी काढी, राईका ने बुलार के कोळू जा, अठा रा समाचार दे, ए सैनाण थारी आंरी राण्यां ने जार सूं। राईको भूरो टोडियो पलाण्यो, कस कस ने टोडिये रे कामड़ा री मारे, टोडियो भाग्यो जावे, मुंडे सूं झाग पड़े, टोडियो दौड़े तो राती भूरी रेत रो भतूड़ो उठे, रेत रो रंग जिसो ऊंट रो रंग, रंग में रंग मिल गयो। राईका ऊंट ने असो दबायो के बिने बोझा उड़ता लागे, पण नीचली धरती भागती दिखे। हाँ। बूढो जी री गेली राणी गोठड़े में बैठी देखे तो ओठी ऊंट भगाए आवे। गेली राणी जाण गई, होवे न होवे कोई न कोई घरे करड़ो काम आ गयो। अतराक में तो आर पाबूजी री पोळ आगे कुरिया ने जकायो, कुरियो ऊंट। गेली राणी डावड़ी ने कह्यो, हीड़ागर, ओठी ने पूछ कठे सूं, ओठी ऊंट चरावण वाळो। काई काम है? हीड़ागर झट नीचे उतरी, ओठी मन री बात है, कठे सूं आयो, काई काम है बता। राईको बोल्यो, मन री बात थाने नी कहूं, राणी नीचे भेजो। आडो पड़दो लगार गेली राणी नीचे उतरिया, ओठी बोलो, काई समाचार ले आया, कठे सूं आया? राणी जी, गोगो जी रो भेजोड़ो हूँ, राठौड़ां रे खींचे रे झगड़ा में समाचार ले हूँ। ओठी कह कह झट कह, दोनूं दलां रा समाचार सुणा, कुण हार्यो कुण जीत्या? भगवती। खांडे री जीत तो खींचे री हुई, जसराज जी थारो देवर पाबूजी री। जय जयकार, जय जयकार। झुंझारां री देवळी बन में रह गई। आ कहता ही झट बींटा री डोर खोल बूढा जी री पचरंग पा गेली राणी रे मुंडे के मेली, बींटा में हाथ घालता ही पाबूजी री कलंगी, कांकण डोरड़ा गेली राणी रे हाथ में झलाया। सैनाण ओळखता ही गेली राणी तो पांखड़ा कठी मोरड़ी री नाई कुरलाई। ओठीड़ा, तू म्हारा धर्म रो भाई है, अमरकोट जा। सोढी आपरे बाप रे पोळ में बैठी बाट न्याळती वेली। ओडी एक पलक देर मत कर, ए सैनाण जार सोढी ने दे। राणी जी, इब ऊंट रे मुंडे में झाग आवे। अमरकोट रो मार्ग इसो नी कटाओ, गेला में मर जासी। थे थारा ओठी ने कठे सूं भेजो। गेली राणी बोली, म्हारे अठे कसा ओठी है? म्हारा सवार ने ओठी तो पाबूजी रे लारे गया, म्हारो तो ओठी एक जीवतो नी रह्यो। भया, तू धर्म रो भाई है, बेन रे एकठिया कारज ने कदी भाई नटे के? राईको झट अमरकोट जावा ने तैयार होई गयो। गेली राणी सोढी रे कागद लिख्यो, आखती आखती रोवती गई, चार ओळियां मांडी। थारा अर म्हारा सूरज चांद छिप गया। एक जेठाणी देवराणी लिखे, थारा अर म्हारा सूरज चांद छिप गया, दिनड़ो छिप गयो, अंधारी रात आयगी, करमां में बेमता आंक लिख्या जो टळे कोनी। मैं सती हो रही हूँ, थाने सती होणो होवे तो झट आ जाओ, नहीं तो थारे बाप रे घरे बैठा माळा फेरजो। अम्बे, अम्बे। ईरो मतलब वो है कि सती जबरदस्ती कोनी होती, होणी होवे तो तू हो जा, नहीं थारे बाप रे घर बैठ माळा फेर लीजे। सूरज उगता उगता राईको अमरकोट पूग्यो, फूलमदे सोढी ऊंट दौड़तो लग्यो, आवतो देख्यो, सोढी रो काळजो धूज। ओठी तो आवता ही सोढा री पोळ उतर्यो, जुवार कर्या, आओ पगरखी खोलो, जाजम पर बैठो, कठे सूं आ रिया हो? कोळू सूं आयो हूँ, सोढी जी रे कने आयो हूँ, दळां रा समाचार। जस तो पाबूजी जीत्या, खांडो खींची जीत गया। जय जयकार है। सोढा रो सगळो साज फीको पड़ गयो। माथा पर सोढा चाल ओढ़ लीधी। दासी ने बुला के ओठी ने फूलमदे कने ले जा। ओठी जान देखे, साजणे रे बीचे सोढी यूं बैठी जाणे कुंजां री डार रे बीचे कूंज बच्ची बैठी हुए। भोळो भोळो मुंडो, हाथां रे कोंकण डोरड़ा बांध्योड़ा, पैरां में पेरोड़ी पोशाक पेर राखी, हाथां पगां रे ब्याव में मेहंदी मंड्योड़ी। हाँ। ओठी आगे पग देवा ने पाछो पड़े, काळजो बळे, सोढी जान काई कैसी। ओह। ओठी तो बजर री छाती अर गेली राणी रो कागद ले पाबूजी रा सैनाण ओठी आगे कीधा, पाबूजी री पाग देखी, शीश री कलंगी देखी, कांकण डोरड़ा ने सोढी उठा छाती रे लगावा लागी, तिमाळो खार नीचे पड़ गई। एक घड़ी सूं सोढी चेत कर्यो, तो थर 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 डील कांपे, धसूका भर डाढ मारी, आंख्यां सावण भादवो। काठी छाती कर जेठाणी रो कागद वांचो, रथ जुड़ाओ, गेली राणी बाट देखे, झट करो। पाबूजी के झट जार पूगो। बहुत सुंदर। क्या बात, क्या बात। अद्भुत, अद्भुत, अद्भुत। माँ रे गळा में बाथ घाल सोढी रोवा लागी। माँ री सारी कांचळी आंसुआं सूं भीज गई। माँ बेटी रे माथा पर हाथ फेर दोई कुरलावे, बेटी सासरे जावे। कसी आंख्यां सूं बेटी को रूप देखे, काई कह आशीष देवे, सासरे री सीख बेटी ने काई देवे। माँ रे मुंडा में तो जीभ सूखगी, पखाण री मूर्ति वे ज्यूं होगी। सोढी रा मुंडा रा दूध ही कोनी सूख्यो। बेमता ए आंख मांडवा लागी जद बीरी दवात क्यों कोनी फूटी। हे जोग माया। सोढी रो री, माँ सांवण रे महीने देखी सी बेटी बुलास्यो। कुण दास्यो गळे लागन गळे मिलसी, माँ किने अब ते हंस हंस छाती रे लगास्यो। किसी बेटी ने सासरे रा समाचार पूछ्यो, किने लाड कर घी घाल चूरमो जिमास्यो, औरां रे घरे तीज ने जो रूपाळा लागेला, म्हारा थारा आंगणा में कुण ले रियो ऑर्डर फिर से? सोढी री यूं रोती देखे तो सूरजमल। सूरजमल सोढा री करड़ी छाती मैण री नाई पिघल गई। बेटी ने छाती रे लगा डसूका भरबा लाग्यो। सोढी रो रो कवे, बाबा जी, मूं तो चाली, ओ थारो दायजो म्हारे करम में लिख्यो कोनी हो। ए ढोलिया दीवार अठे ही धरा रह गया। मने थे घणा लाड लडाया, रूस जाती तो थारा हाथ हूं गिरासिया दे दे जिमावता, गोद में लेर खवावता। हाँ, झिड़क ली। थारी गोद री चिड़ी तो उड़े, थे हाथ जो मने सत रो नारेळ दो, मने जाबा दो। बाप आपरी बगत माथा पर हाथ मेल्यो, नारेळ झेलायो, सोढी बांध घाल भाई मिली, भुजाई सूं मिली। आपणा आखिरी मिलणा है, अब एक जन्म में तो मिलां कोनी। एक एक साथणा सूं भुजा पसार मिली, अबके बिछड़्या फेर कोनी मिलां। थे म्हारे आंगणे रमवा ने मत आईजो। बाप की सहेलियां कहे, थे म्हारे आंगणे खेलण ने मत आइया, नहीं तो म्हारी याद मने याद कर कर ऊभी रोवेली। सगळा सूं मिल राम राम कर सोढी रथ पर चढ़ी, दायजे में देवा ने रथ बणायो, जीरी लाल झूल बेरिया ऊपर सूं उतार धोळी झूल घाली। लाल रंग रो प्रतीक है, धोळो शोक रो प्रतीक है। बळदां री लाल रंग री सिंगोटी उतारी, गळा रा घूघरा खोल दिया, घुंघरू नी बाजणा चाहिजे। पूरी बीनणी नी बणी, जठे पहले सती वेन सोढी थी सासरे चाल्या। कोळू में आया, दोनूं देराणी जेठाणी गळा में गळो घाल रोई, जाणे काचो मटको फूट गयो है। गेली राणी रोवा लागी, आज म्हारे घरे बीनणी है। ए भाई। करम फूटेड़ा नी होता तो सोढी रा कोड करती, चावळ भात रांध दोनूं देराणी जेठाणी भेळे जीमती, बधाई ने घर में लेवती। आज म्हारे घर में जगह जोग लागती। सोढी बोली, मने पाबूजी रो मेल तो दिखाओ। गेली राणी सोढी ने लेर पाबूजी रे सूने माळिये में आई। सोढी जी, अठे थारो श्याम रमतो, आ बारे बैठबा री जगह, अठे चांदो बैठतो, अठे डामो बैठतो, ओ कमधजिया रो भालो पड़तो, बांरे हाथ में भालो रह्यो, जतरे कोई चुंकारो नहीं कर्यो। ओ गोखड़ो अठे बापूजी बैठता। सोढी बैठक री धूड़ लगा माथे रे लगाई, गोखड़ा ने सलाम कर्यो, भाला ने उठा छाती रे लगायो। भाला थारो खोटो भाग, थने बणावणियो, थने बावणियो अठे खूणा में छोड़ परो गयो। ई गोखड़ा में अबे कबूतर घुंवाळा घालेला। भाला थारो खोटो भाग, थने बावणियो अठे खूणा में छोड़ परो गयो। सोढी डसूका भर बाबूजी री एक एक चीज देखबा लागी। आ मेलां री शोभा म्हारे मन रे बाळ दीधी, अबे तन्ने अग्नि बाळेला। पोळ्यां रंग रो डावो झट ल्याओ, पोळ पर छापो लगाऊं। सती होती पहला छापा लगाया करती। छापा मारते से, छापा। पोळियो संदूर में रंग घोळर ले आओ, सोढी संदूर में हाथ बाळर पोळ रे माथे हाथ रा छापा लगाया। सती वेन तैयार होण लागी। देराणी जेठाणी नख शिख शृंगार कर लीला घोड़ा पर सवार हुई। आगे आगे ढोल बाजण लागे, पाछे बसंती रा लोग हर हर जयकारा सूं गगन गूंजे। घोड़ा रोक सत्यां नीचे उतरी, रेशम डोर लगार कुएं सूं पाणी खींच्यो, कपड़ा पहर्या सीधी खळ खळ करन पाणी कूड़न सत्यां स्नान कर्यो। सत्यां माथे पर गंगा जल री झरी रा मुंडा खोल दिया। जो धन माल हो सगळो बामणां ने पुन कर दियो। चारण पाबूजी री बीरता रा बखाण करियो। बाने धोबा भर भर सोना रा गहणा दिया। चंदन और नारियळां री चिणोड़ी चिता में दोनी सती बैठ। जय हो, जय हो, जय हो, जय हो।